अस्सलाम वालेकुम, दिस इज़ मोहीत पीरज़ादा इन वाशिंगटन, यूनाइटेड स्टेट्स। मैं समझता हूँ कि हमारे सामने इस वक़्त एक बहुत अहम सवाल ये है कि अब से चंद घंटे पहले अमेरिका के सदर डोनाल्ड ट्रंप ने अमेरिका की तारीख़ का जो सबसे लंबा स्टेट ऑफ़ द यूनियन एड्रेस कंप्लीट किया, 1 घंटा 48 मिनट का, उसमें उन्होंने ईरान के हवाले से जो कमेंट्स किए, उसके बाद अमेरिका और ईरान के दरमियान मुमकिना जंग जो है उसके बारे में हम क्या कह सकते हैं? अमेरिका और ईरान के दरमियान जुमेरात के दिन जिनेवा में जो टॉक्स हो रही हैं, उसके बारे में हम क्या कह सकते हैं? ख़ास करके कि इसी के साथ हमें इसी टाइम पीरियड में हमें पता चलता है, रॉयटर्स खबर एजेंसी से, कि चीन ने ईरान को एक लेटेस्ट एंटी शिप क्रूज़ मिसाइल्स देने का फ़ैसला किया है, जिन्हें CM-302 जो है, वो कहा जाता है। इससे पर्शियन गल्फ़ के अंदर जो बैलेंस ऑफ़ पावर है वर्सेस ईरान वर्सेस यूनाइटेड स्टेट्स, उसमें क्या फ़र्क पड़ता है? ये एक अहम सवाल है हमारे सामने। लेकिन इससे पहले कि हम इन सवालात की तरफ चलें और इससे नच्ची दर्जनों किस्म की डेवलपमेंट्स की तरफ चलें, थोड़ा-सा हम पहले पाकिस्तान को देखें, इमरान खान की सूरत-ए-हाल को देखें, जहाँ गुज़िश्ता 24 घंटे में इमरान खान की अहलिया बुशरा बीबी ने जब अपनी बहू जो डॉटर इन लॉ से मुलाकात की, तो इमरान खान का ये पैगाम बाहर पहुँचाया कि उनकी आँख में किसी भी किस्म की बेहतरी नहीं हुई। यानी वो ये कह रहे हैं कि मैं अपनी दाएँ आँख से, राइट आँख से बिल्कुल भी नहीं देख सकता। और उन्होंने ये अपील की है अपनी बहनों से कि उनकी बहनें जो हैं वो एक बार फिर ये कोशिश करें कि उनके जो ज़ाती मालिज हैं, जैसे कि फैसल सुल्तान हैं, जैसे कि आसम यूसुफ हैं, उन तक उनको रसाई मिले। एट द सेम टाइम उनकी बहनों ने ये भी कहा है कि पिम्स हॉस्पिटल, पाकिस्तान इंस्टीट्यूट ऑफ मेडिकल साइंसेज़ की तरफ से जो दावा किया गया कि इमरान खान के कॉम्प्रिहेंसिव ब्लड टेस्ट हुए हैं, जिनकी रिपोर्ट्स अभी तक उनकी बहनों के साथ, फैमिली के साथ शेयर नहीं की गई, वो उन ब्लड रिपोर्ट्स को नहीं मानती, क्योंकि उनके ब्लड रिपोर्ट्स, उन्हें क्या पता कि ये ब्लड रिपोर्ट्स किसकी हैं, और उनके अपने मालिज, उनके डॉक्टर्स और फिजिशियंस को जब तक इन्वॉल्व नहीं किया जाएगा, उन्हें इस पूरी की पूरी मेडिकल इन्वेस्टिगेशन के ऊपर किसी भी किस्म का एतमाद नहीं है, कोई ट्रस्ट उनका नहीं है। यहाँ हम एक बड़े सैड, अब इस वक़्त जो सिचुएशन है इमरान खान के हवाले से, हम एक बड़े उदास और एक बड़े सैड किस्म के एनालिसिस की तरफ बढ़ रहे हैं कि कैसे इमरान खान की आँख की बीमारी, उनकी सेहत और उनकी ज़िंदगी जो है, वो एक न्यू नॉर्म में बदल गई है कि इमरान खान की आँख 85% जा चुकी है, नहीं 85% नहीं चली गई, 70% चली गई है, 60% चली गई है, नहीं 25% गई है, ऐनक लगा के जो है वो वापस आ जाएगी। तो एक इस किस्म की सूरत-ए-हाल जो है वो डेवलप कर गई है, जिसे एक तरफ अवाम ने और दूसरी तरफ पाकिस्तान तहरीक-ए-इंसाफ और तहरीक-ए-तहफ़्फ़ुज़ आईन पाकिस्तान के जो लीडर हैं, जिसके अंदर महमूद खान अचकज़ई साहब भी हैं, जिसके अंदर राजा नासिर अब्बास भी हैं, लगता है कि उन्होंने भी इस हकीकत को अब तस्लीम कर लिया है और इस पे हाथ रख के वो बैठ गए। यूँ तो हमने सुना गुज़िश्ता 24-36 घंटों में कि सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान के बाहर तहरीक-ए-तहफ़्फ़ुज़ आईन पाकिस्तान ने एक धरना जो है वो नए सिरे से, ये भूख हड़ताल उन्होंने की हुई थी, लेकिन ओवरऑल लगता है कि उन्होंने एक्सेप्ट कर लिया। और इसी तरह से गुज़िश्ता 72 या 96 घंटों के अंदर सलमान अकरम राजा साहब से जो स्टेटमेंट दिलवाई गई, बैरिस्टर गौहर साहब से जो स्टेटमेंट दिलवाई गई, मोहसिन नकवी की स्टेटमेंट्स के बाद कि इमरान खान ऐनक लगा के 6 बाय 6 उनकी राइट आंख से उनका विजन हो जाएगा, जिसमें कि स्टेटमेंट्स ना सिर्फ बैरिस्टर गौहर ने दी, सलमान अकरम राजा ने दी, बल्कि मैं समझता हूँ और भी बहुत से लोगों ने इस किस्म की स्टेटमेंट्स दी, जिससे मोहसिन नकवी साहब की हिकमत अमली और स्ट्रेटजी कामयाब हुई। शरीफ जरदारी, आसिम रजीम और मोहसिन नकवी की जो स्पेस थी इमरान खान के हवाले से एक बयानिया और नैरेटिव शेप करने में, उस सूरत हाल को कंट्रोल करने में, इससे उनको बहुत ज़्यादा मदद मिली। इस सारी सियासी सूरत हाल से एक और भी चीज़ जो है वो क्लियर होती है कि इमरान खान ने जो ख्वाब देखा था, जो पाकिस्तान की सियासत के गुज़श्ता 80 बरस की आप कह सकते हैं कि सियासत के पहले पाकिस्तान के बड़े लीडर थे, सियासतदान थे, जिन्होंने अननोन आम आदमियों को अपनी पॉलिटिक्स के ज़रिए उन्हें एम्पावर किया, जो एक डायनेस्टिक ख़ानदान की पॉलिटिक्स में बिलीव नहीं करते थे। इसके अलावा हम जब देखते हैं शरीफ ख़ानदान को, ज़रदारी ख़ानदान को, भुट्टो ख़ानदान को, खैबर पख्तूनख्वा में वली ख़ान के ख़ानदान को देख लें, बलोच लीडर्स को देख लें, सिंध में हर तरफ आप देखें तो आपको यही नज़र आता है कि लोगों ने अपने ख़ानदानों को, अपने बेटों को, बेटियों को, भांजों को, भतीजों को, अपने दामाद को, अपने कज़न्स को, अपने ख़ानदान के लोगों को, अपने खिदमत गुज़ार जो थे, उनके ज़ाती किस्म के जो नौकरों की शक्ल में थे, उन्हें उन्होंने एम्पावर किया। इमरान खान ने ये ख्वाब देखा था कि मैं पाकिस्तान के अंदर एक नॉन डिनेस्टिक, एंटी डिनेस्टिक पॉलिटिक्स लेके आऊँगा, एक आम आदमी को नज़रिए की बुनियाद पे, आइडियोलॉजी की बुनियाद पे एम्पावर करूँगा। लेकिन अभी आप देख रहे हैं कि आहिस्ता-आहिस्ता जब मुश्किल आती है, तो वो लोग उन्हें छोड़ देते हैं और सिर्फ़ उनके साथ उनकी बहनें ही इस स्टेज के ऊपर, ये ख़ानदान जो है, वो आपको खड़ा जो है, वो नज़र आता है। अब इस सिचुएशन पे ज़ाहिर है हम बात करते रहेंगे। एक और इसी से
रिलेटेड टू डेवलपमेंट है गुज़िस्ता 24 घंटे की कि शरीफ ज़रदारी आसिम रजीम ने इस वक़्त रुजू किया हुआ है अपनी ही अदालत में इस्लामाबाद हाई कोर्ट में, जहाँ बुनियादी तौर पे एक मेजर साहब या कैप्टन साहब जो हैं वो जज की हैसियत से बैठे हुए हैं, नाम भी अब उनका इम्पोर्टेंट नहीं है। जहाँ एक बार फिर प्रोसिक्यूशन की एक पिटीशन दी गई है कि इमरान खान के ट्विटर हैंडल को बंद करवाया जाए। और वही जज साहब जिन्होंने अब से बहुत महीने पहले सलमान अकरम डारा साहब जब पेश हुए थे, अब वो बीमार थे इसलिए वो पेश नहीं हुए, उनकी जगह कोई और साहब पेश हुए थे, तो उन्होंने कहा था कि सलमान अकरम डारा साहब ने उनसे इस्तदा की थी कि मुझे पहले इमरान खान से एक दफ़ा मिलने दें, ताकि मैं उनसे इस ट्विटर हैंडल जिसको क्या बंद करवाना चाहते हैं और जिस पे आपको लगता है कि गलत बातें इशू हुई हैं या पब्लिश हुई हैं, मैं इसके हवाले से इमरान खान का मौक़िफ़ और उनकी हदायत इंस्ट्रक्शंस लेना चाहता हूँ उनके वकील की हैसियत से। लेकिन वो दिन और आज का दिन बेचारे सलमान अकरम डारा को कभी भी इमरान खान से गुज़िस्ता 4 साढ़े 4 माह में मुलाकात करने का मौका नहीं मिला। लेकिन जज साहब भूल गए हर बात। जज साहब भूल ही गए कि मैंने ये शर्त रखी थी और अब उन्होंने वार्निंग दे दी है। वैसे उन्होंने प्रोसीडिंग को मई तक उन्होंने एडजॉर्न कर दिया है, 3 महीने दिए हैं। लेकिन उन्होंने इमरान खान के बिहाफ़ पे जो वकील साहब पेश हुए, उनको वार्निंग दी, उनको कहा कि मुझे अगर मई तक आपका कैटेगोरिक जवाब नहीं मिल सकेगा कि आपकी क्या पोज़ीशन है, तो फिर मैं इसके आपके खिलाफ़ जो है, मैं फ़ैसला कर सकता हूँ। अब इसमें एक मैं इसका ज़िक्र इसलिए कर रहा हूँ कि इसके अंदर एक टेक्निकल इश्यू है। ये इस्लामाबाद हाई कोर्ट ज़ाहिर है इस वक्त कोई हाई कोर्ट तो है ही नहीं पाकिस्तान में, तो जो भी कर्नल साहब चाहेंगे ये जीएचक्यू से फैसला होगा, ये जज एडजन ब्रांच जो है जो जैक ब्रांच है उसका जो फैसला लिखा हुआ आ जाएगा, वही बेचारे जज साहब जो हैं वो इशू कर देंगे और फिर आप उसको अखबारों में देखें। लेकिन ये कुछ भी करें कानूनी एतबार से एज़ पर द इंटरनेशनल लॉ और एज़ पर द अमेरिकन लॉ जिसके ज़रिए ट्विटर गवर्न होता है, ये अगर इमरान खान के ट्विटर हैंडल को जिसके ऊपर तकरीबन 20 मिलियन से ज़्यादा लोग हैं, यानी 2 करोड़ से ज़्यादा लोग उसको फॉलो करते हैं, उसमें बहुत बड़ी तादाद पाकिस्तान में नहीं है, पाकिस्तान से बाहर है। तो उसको अगर ये बंद करवा सकते हैं, तो सिर्फ़ और सिर्फ़ उसको पाकिस्तान की हद तक ये ट्विटर से बंद करवा सकते हैं। ये उसको अमेरिका में, कनाडा में, बरतानिया में, यूरोप में, मशरक़ वस्ती में, वर्ल्ड वाइड उसको बंद नहीं करा सकते। ट्विटर एक पाकिस्तानी कोर्ट के अहकामात को सिर्फ़ पाकिस्तान की हद तक ही फ़ॉलो करने में पाबंद है, अगर वो फ़ॉलो करता है, ठीक है? तो अगर वो सिचुएशन आती है तो अभी से मैं बता रहा हूँ पाकिस्तानी अमेरिकन्स को वर्ल्ड वाइड कि अभी से आप इसके हवाले से लीगल एडवाइस भी ले लें, इंसानी हकूक़ की तंजीमों से भी बात कर लें, ताकि आपका जो पोज़ीशन और मौक़िफ़ है कानूनी, वो ट्विटर के सामने बिल्कुल तैयार हो। क्योंकि ये जो 2 करोड़ लोग इसमें हैं, इनका ये हक़ है, जिसमें से मेजॉरिटी जो है वो पाकिस्तान से बाहर है, और उनका हक़ है कि उनको एक्सेस हासिल हो इस सोर्स ऑफ इन्फॉर्मेशन एंड सोर्स ऑफ ओपिनियन तक, जिसको कि वो चेरिश करते हैं। तो इसको दुनिया में बंद नहीं कराया जा सकता, और जब ये दुनिया में खुला होगा तो लोग इसको शेयर करते रहेंगे और ये पाकिस्तान के अंदर भी नज़र आता ही रहेगा। अब आएँ हम और इस पे भी मज़ीद हम बात करेंगे। अब आएँ आएँ सिचुएशन में जिसका ताल्लुक डोनाल्ड ट्रंप से है, उनके स्टेट ऑफ यूनियन एड्रेस से है, ईरान से है, चीन से है। डोनाल्ड ट्रंप ने अमेरिका की तारीख़ की सबसे बड़ी तकरीर की स्टेट ऑफ द यूनियन की, जो 1 घंटा 48 मिनट जारी रही। इससे पहले 25 से 26 साल पहले प्रेसिडेंट क्लिंटन ने एक तकरीर की थी, जिसका इन्होंने रिकॉर्ड जो है वो तोड़ दिया है, और 108 मिनट की ये तकरीर है जो डोनाल्ड ट्रंप ने की है। इसमें उन्होंने पहले तो वो बहुत उन्होंने आएँ-बाएँ, आगे-पीछे अपनी तारीफ़ें की कि उनका इकोनॉमिक एजेंडा बड़ा सक्सेसफुल, इमिग्रेशन एजेंडा बड़ा सक्सेसफुल, उन्होंने अमेरिका की तारीख़ बदल दी है, किसी प्रेसिडेंट ने आज तक इतना काम नहीं किया। उन्होंने एक स्टेज सेट कर दिया है मिड टर्म इलेक्शन जीतने के लिए। 90th मिनट पे 90 मिनट पे उन्होंने ईरान का ज़िक्र किया, और उन्होंने कहा कि एक न्यूक्लियर ईरान जो है, एक जौहरी ईरान जो है, वो किसी भी तरह एक्सेप्टेबल नहीं है, बिकॉज़ ईरान रोग है, ईरान बदमाश है, उसने खित्ते में मुसीबत डाली हुई है, पूरी दुनिया के लिए वो ख़तरा है। उन्होंने कहा कि ईरान का जो मिसाइल प्रोग्राम है, वो ना सिर्फ इसराइल बल्कि अमेरिका के लिए ख़तरनाक है, और ईरान ऐसे मिसाइल बना रहा है जो अमेरिका तक मार कर सकते हैं। और उन्होंने कहा कि मैंने अभी तक मैं वैसे तो डिप्लोमेसी में बिलीव करता हूँ, आई प्रेफर डिप्लोमेसी, लेकिन तमाम ऑप्शंस टेबल के ऊपर हैं, और वो जो सीक्रेट वर्ड्स मैं सुनना चाहता हूँ ईरानियन से कि वी विल नेवर मेक अ बॉम्ब, अभी तक वो खुफिया सीक्रेट वर्ड जो हैं वो मेरे कानों में अभी तक नहीं आए। अब जो लीक्स करवाए जा रहे हैं अमेरिका के अखबारों में इंतज़ामिया की तरफ से, वो लीक्स तो ये आइडिया प्लांट करते हैं कि डोनाल्ड ट्रंप कुछ हल्की-फुल्की स्ट्राइक्स ईरान के ऊपर कर सकते हैं, ताकि ईरान को एक जौहरी नेगोशिएशन के ऊपर या उनसे डील लेने के लिए ईरान को वो मजबूर कर दें। लेकिन जितनी भी पब्लिकेशंस हैं क्रेडिबल, जैसे इंटरसेप्ट है, जैसे ड्रॉप साइट है, जैसे एक्सियोस है, खुद न्यूयॉर्क टाइम्स का एनालिसिस है, इसराइली पेपर हारत्स है, और फॉरेन पॉलिसी है, वहाँ पे जितना भी एनालिसिस, इनसाइडर एनालिसिस छप रहा है, वो ये है कि पूरी तैयारी है रिजीम चेंज ऑपरेशन की इसराइल और अमेरिका के दरमियान, और सिर्फ एक स्लिपरी पाथ जो है वो बनाया जा रहा है, जिसमें आप कह रहे हैं कि स्ट्राइक्स हुई, फिर ईरान ने रिस्पॉन्ड किया, फिर बात जो है वो बढ़ गई। सो मच सो कि नफ्ताली बेनेट जो इसराइल के इस वक्त फोरमोस्ट अपोजिशन लीडर हैं,
جو اس الیکشن میں پرائم منسٹر بننے کی کوشش کر رہے ہیں، جو اس سال الیکشن ہونا ہے، انہوں نے بھی ایک میٹنگ کے اندر کہہ دیا ہے، جو حارث کے اندر میں نے پڑھا ہے، کہ رجیم چینج آپریشن سے نیچے کوئی چیز ایران میں ایکسیپٹیبل نہیں ہوگی۔ تو بھاڑ میں گیا نیوکلیئر، بھاڑ میں گئے مسلس، ساری کی ساری کہانی جو ہے وہ رجیم چینج کے اوپر جا کے کنٹینجنٹ ہے، بلکہ اب تو ترکی کا بھی جو ہے وہ ذکر کیا جا رہا ہے، وہ میں پھر کبھی تفصیل سے ڈسکس کروں گا۔ اچھا، اب ایران نے جواب میں کیا کہا؟ ایران نے جواب، کیونکہ اگر امریکہ کی سائڈ سے کہا جا رہا ہے کہ ہم سٹرائکس کر سکتے ہیں ڈیل پہ مجبور کرنے کے لیے، تو ایران کی طرف سے کہا جا رہا ہے کہ اگر امریکہ نے اب ایران کے اوپر حملہ کیا تو ایران اس کا بڑا بھرپور قسم کا جواب دے گا، امریکہ کے بیسس پہ اٹیک کرے گا، ایران امریکہ کی بحری بیڑوں کے اوپر بھی اٹیک کر سکتا ہے۔ وہاں سے مسلسل اے آئی کی بنی ہوئی ایسی ویڈیوز جو ہیں دکھائی جا رہی ہیں کہ جیرالڈ آر فورڈ جو ہے اس کو ایرانینز نے ہٹ کیا ہے اپنے مسلس کے ذریعے، اور وہ سمندر کی تہہ میں پڑا ہوا ہے، اور ایسی ایک ویڈیو جو ہے وہ امام علی خامنائی جو ہیں انہوں نے خود بھی میرا خیال ہے ایشو کی ہے۔ اب ہم تھوڑا سا دیکھ لیں کہ یونائٹڈ اسٹیٹس کی امریکہ کی فورس پروجیکشن جو ہے وہ ایران کے ساؤتھ میں اور ایران کے ویسٹ میں وہ کس قسم کی ہے۔ ویسٹ میں میڈیٹرینین ہے، میڈیٹرینین میں یو ایس ایس جیرلڈ آر فورڈ، جو کہا جاتا ہے کہ امریکہ کے آرسنل میں سب سے بڑا اور خطرناک اور دنیا کا سب سے امپاورڈ بحری بیڑا ہے، جہاز ہے، وہ اس کے ساتھ 5 اپنے اس کے یعنی جو بیڑا ہے نا، تو اس کے ساتھ 5 مسل ڈسٹرائرز ہیں اور 4 یا 3 اس کے ساتھ انڈیپینڈنٹ مسل ڈسٹرائرز ہیں، اور یہ اس وقت سب میڈیٹرینین میں موجود ہیں، ایران سے تقریباً 2 دن کے فاصلے پہ، اور یہ لنگر انداز ہے یونان کی ایک صوبہ بے میرا خیال ہے پورٹ ہے کریٹ میں، وہاں پہ ہے۔ کیوں ہے وہاں پہ؟ اس لیے کہ جیسے میں نے آپ کو پچھلے ویلاگ میں بتایا تھا کہ یو ایس ایس جیرلڈ فورڈ جو ہے اس کا جو سیویج سسٹم ہے وہ پھٹ گیا ہے، یہ بہت تیزی سے آئے ہیں سیویج سسٹم ان کا، کیریبین میں بھی اس میں پرابلمس تھے، اس کا ویکیوم سسٹم خراب تھا، یہ اس کو ٹھیک نہیں کر سکے، پھر یہ 36 ناٹ پر آور کی سپیڈ سے ٹریول کرتے ہوئے گزشتہ 8-10 دنوں سے انہوں نے پورا سمندر کراس کیا، پورا اٹلانٹک کراس کر کے انہوں نے جبل الطارق جہاں پہ جبرالٹر ہے وہاں سے انہوں نے میڈیٹرین میں انٹر کیا ہے، اور اس ساری سپیڈ کے درمیان میں ان کا سسٹم بالکل اڑ گیا ہے، اور اب یہ آگے کنٹینیو نہیں کر سکتے، اور اس وقت یونان کے ساحل کے قریب اس کو فکس کرنے کی کوشش کر رہے ہیں۔ اگر یہ ابھی چل پڑیں تو بھی میرا خیال ہے ان کو اسرائیل کے پورٹ حیفا تک آتے ہوئے 2 دن لگیں گے۔ تو 10-11 جو جہاز ہیں اس بیری بھیڑے کے ساتھ ہیں، اس کے علاوہ کچھ سب میرینز ہیں اور ڈزنس اینڈ ڈزنس آف فائٹر پلینز ہیں۔ دوسری طرف عریبین سی میں ایران کے ساؤتھ میں، اچھا یہ جو میڈیٹرینین ہے، میڈیٹرینین میں ایران کا کوئی ساحل ہے نہیں، میڈیٹرینین میں اسرائیل کے آگے عراق آ جاتا ہے، تو یہاں سے جو بھی امریکن شپس ہوں گے ان کو عراق کے اوپر سے گزر کے جو ہے انہیں اس پورے ریجن میں وہاں سے انہیں ایران پہ حملہ کرنا ہوگا۔ دوسری طرف پرشین گلف میں، عریبین سی میں، ایران کے ساؤتھ میں یعنی عراق کے جنوب میں یو ایس ایس ابراہم لنکن جو ہے وہ موجود ہے، جس کے ساتھ اپنے بھی ڈسٹرائرز ہیں۔ آل ٹوگیدر میڈیٹرینین کے اندر اور عریبین سی میں اس وقت امریکہ کے انتہائی خوفناک قسم کے 23 نیول ویسلز اور شپس ہیں، اور ان کے ساتھ سب میرینز بھی ہیں، 3 کے قریب میرا خیال ہے نیوکلیئر سب میرینز ہیں، اس کے علاوہ میرا خیال ہے کہ 100 کے قریب F-35 ہیں، F-16 ہیں، F-15 ہیں، اور ظاہر ہے کہ گن شپ ہیلی کاپٹرز ہیں، بہت کچھ ہے۔ اب اسی سارے کانٹیکس میں جو میں نے آپ کو ایکسپلین کیا ہے، اس میں دنیا کی جو بڑی خبر ایجنسی روئٹرز ہے، اس کی سٹوری بڑی غیر معمولی اہمیت اختیار کر لیتی ہے جب روئٹرز ہمیں یہ بتاتا ہے کہ گزشتہ 24 گھنٹے میں یا 1-2 دن پہلے چین نے اپنے ایڈوانس CM-302 اینٹی شپ کروز مسلز جو ہیں وہ ایران کو انہوں نے سینکشن کر دیے ہیں۔ اب یاد رہے کہ ایران ان کے لیے نیگوشیٹ تقریباً 2 برس سے کر رہا تھا، لیکن چین نے ایگری نہیں کیا تھا، اور پھر جون کی ان کی جنگ ہوئی اسرائیل کے ساتھ، 12 دن کی امریکہ کے ساتھ، اس کے بعد انہوں نے بہت سپیڈ اپ کیا کہ ہمیں یہ مسلز چاہیے، اور اب کہتے ہیں کہ چین نے انہیں یہ مسلز جو ہیں وہ سینکشن کر دیے ہیں۔ یہ اور بات ہے کہ روئٹرز نے یہ بھی لکھا ہے کہ انہوں نے جب چائنیز گورنمنٹ سے اور چائنیز میں جو فارن آفس ہے ان سے اس کی کنفرمیشن مانگی، تو چائنیز نے کہا کہ انہیں ہمارے اس کے بارے میں کچھ بھی نہیں پتہ، اور نہ ہی ایران نے انڈیپینڈنٹلی اسے ویریفائی کیا ہے، اور یہ بھی کلیئر نہیں ہے کہ اگر ایسے مسلز 1 دن پہلے یا 2 دن پہلے ایران کو سینکشن کیے گئے ہیں چین کی طرف سے، تو ان کی جو ڈیلیوری ہے اس کی ٹائم لائن کیا ہو سکتی ہے۔ اگر ان کی ڈیلیوری آج ہو جاتی ہے تو ایرانینز کو ان کو ڈپلوائے کرتے ہوئے، ٹریننگ کرتے ہوئے، سیکھتے ہوئے ان کو کتنی دیر لگے گی، انلیس کہ ہم یہ کہیں کہ یہ خبر جان بوجھ کے لیک کی گئی ہے امریکنز کو انڈر پریشر لانے کے لیے تاکہ کہ جنگ نہ ہو، اور یہ آلریڈی ایران کی پوزیشن میں یہ مسلز ہیں،
مزید ان کی کیپیسٹی کے بارے میں بات کروں گا، اور اب امریکہ کو یہ بتایا جا رہا ہے کہ ایران کے پاس اس قسم کا ایک ویپن سسٹم جو اس کے بحری بیڑوں کو نقصان پہنچا سکتا ہے اور اس کے لیے ایک انسیکیورٹی کھڑی کر سکتا ہے، وہ آلریڈی ایران کی پوزیشن میں گزشتہ چند مہینے سے ہے. ہمیں یہ پتہ نہیں ہے ٹھیک طرح سے، لیکن یہ میں روئٹر کی اسٹوری کا ایک انالیسس کر رہا ہوں. یہاں پر ایک یہ بھی سوال آتا ہے، کیا چینی اتنے بہادر ہو گئے ہیں، اتنے بولڈ ہو گئے ہیں کہ وہ ایرانیوں کو ایک ایسا ویپن سسٹم دیں گے جس سے امریکی بحری بیڑا جو ہے، جو ادروائز اپنے آپ کو بہت محفوظ اور امپریگنیبل سمجھتا ہے، اس کو ایرانی نقصان پہنچا سکتے ہیں. یہ بہت بڑی ایک گیم چینجنگ قسم کی سچویشن ہو جائے گی. اس کے ساتھ ہی ذہن میں رکھنا چاہیے کہ ویسے روس چین ایران کے ساتھ مسلسل نیول ایکسرسائزز کرتے رہے ہیں پرشین گلف کے اندر، اور میسج دینے کے لیے کہ وہ ایران کے ساتھ کھڑے ہیں. اب اس سٹیج کے اوپر کیا ایران کے رجیم کو وہ گرنے دیں گے؟ بیکاز سیریا کے بعد، عراق کے بعد، پھر سیریا، اب سیریا کے بعد اگر چین اور روس جو ہیں وہ ایران کے رجیم کو گرنے دیتے ہیں تو پورا کا پورا مشرق وسطیٰ کا بیلنس آف پاور چین اور روس کے ہاتھ سے نکل جائے گا. اس کا مطلب پوری دنیا کا بیلنس آف پاور جو ہے ان کے ہاتھ سے نکل جائے گا. تو کیا چین اور روس کچھ کریں گے ایران کو بچانے کے لیے؟ دیٹ ریمینس ٹو بی سین ود ان دا نیکسٹ فیو ڈیز. اب اس میں یہ دیکھیے کہ ایران کے اپنے بھی ایک بہت ہی بھرپور قسم کا اینٹی شپ بیلسٹک اینڈ کروز میسلس کا پورا سسٹم ہے، ASBMs کا، جس میں خلیج فارس ان کے پاس مسلس ہیں بیلسٹک 185 مائلز، 185 میل فی گھنٹے پہ یہ سفر کرتے ہیں. پھر ہرمز سیریز آف مسلز ان کے پاس ہیں. ہائپرسونک میں فتح 1 اینڈ فتح 2 ان کے پاس ہیں جو میک 13-15 سے کی سپیڈ سے وہ ٹریول کرتے ہیں. اس کے علاوہ لانگ رینج بیلسٹک ہیں جس میں خرم شہر 4 ہیں. ویسے یہ سارے کے سارے مسلز جو ہیں یہ گراؤنڈ میں زیادہ افیکٹو ہیں، جہاں پہ اسٹیٹک آبجیکٹس ہوتے ہیں، کیونکہ امریکی جہاز جو ہیں وہ نہ صرف ان کے پاس اپنا ایک ایجس سسٹم ہے اینٹی مسل، بلکہ وہ 30 ناٹ یا 36 ناٹ، 30 سے 36 ناٹ فی گھنٹے سے مسلسل موو کر رہے ہوتے ہیں. ان کو ایسے وہ اسٹیٹک ٹارگیٹس کے طور پہ اویلیبل جو ہے وہ نہیں ہوتے کہ آپ ان کو ٹارگیٹ کر سکیں. اب ویسے یہ کہ وہ کہتے ہیں کہ جب حیفا کے قریب وہ آ جائیں گے اسرائیل کے بارڈر میں، تو کیا وہاں پر بھی وہ مسلسل موو کر رہے ہوں گے جب وہ وہاں پہ کھڑے ہوئے ہوں گے. اچھا، اب یہ جو ساری کہانی ہے جس میں US کے شپس جو ہیں ان کو ایجس سسٹم نے ڈیفینڈ کرنا ہے، اور جس کے بارے میں کہا جاتا ہے کہ جون 2025 میں بھی ایران نے جو تھوڑی بہت کوشش کی تھی تو امریکن جہازوں نے، بحری بیڑوں نے بہت آسانی سے ایران کے جو پروجیکٹائلز اور مسلز ہیں ان کو مار گرایا تھا. تاہم ایران نے کوئی بہت زیادہ ایفرٹ اس وقت کی ہی نہیں تھی سرے سے. وہ دیکھنے کی دکھاوی قسم کی انہوں نے ایفرٹ کی تھی. یہ وہ سیناریو ہے جس میں روئٹرز کا یہ انالیسس ہے کہ چائنا کے جو 302 ہیں، CM302، وہ اس لیے بہت افیکٹو ہیں کہ وہ لو فلائنگ ہیں. وہ امریکن ایجس سسٹم کو بہت آسانی سے ڈاج کر سکتے ہیں، وہ امریکن شپس کو ٹارگٹ کر سکتے ہیں. ان کی سپیڈ بہت زیادہ ہے، ان کو ڈیٹیکٹ کرنا، آئیڈینٹیفائی کرنا، ان کا راستہ روکنا جو ہے بہت مشکل ہے. اور یہ اسی طرح سے گیم چینجر ثابت ہو سکتے ہیں جس طرح سے 7 مئی 2025 کو پاکستان کی پوزیشن میں جو PL-15 تھے، جس کے بارے میں انڈین ایئر فورس کو ان کی رینج، ان کی مینوربلٹی، ان کی پریزنس، ان کے ساتھ جو ایک پورا انفارمیشن سسٹم تھا کہ وہ کیسے استعمال ہوں گے، اس کے بارے میں انڈین ایئر فورس کو، IAF کو ٹھیک طرح سے پتہ نہیں تھا. وہ ان کو پتہ چلا اس 25 منٹ کے بعد کہ یہ کس قسم کا ہتھیار ہے. تو اگر یہ CM302 چائنیز کے پاس، ایرانینز کے پاس ہیں اور وہ اس پہ ٹریننگ کر چکے ہیں، ان کو وہ ڈپلوائے کر چکے میں ہیں، اور یہ صرف خبر لیک کی گئی ہے، تو پھر یہ ایک ڈیٹرنس ہوگا امریکہ کی وار ایمبیشنز کے اوپر. بٹ دیٹ ریمینس ٹو بی سین ونس اگین. دوسرا یہ کہا جاتا ہے کہ چونکہ امریکہ کے جہاز ایجس سسٹم سے پروٹیکٹڈ ہیں، مسلسل وہ تیزی سے سفر کرتے ہیں، اس لیے ایران کی اسٹریٹجی سیچوریشن اٹیکس کی ہو سکتی ہے، جہاں پہ درجنوں بیلسٹک کے کروز میسلز جو ہیں وہ چھوڑے جائیں اور ان کو ڈرونز کے ذریعے، AI کے ذریعے جو ہے ان کو گائیڈ کیا جائے. تاہم یہ سارا وار سیناریو دینے کے بعد یہ کہنا ضروری ہے کہ ایران کے جو فارن منسٹر ہیں عباس اراغچی، انہوں نے ایک دن پہلے پچھلے 24 گھنٹے میں ایک ٹویٹ کیا ہے جس میں انہوں نے کہا ہے کہ وہ بہت امید رکھتے ہیں کہ جمعرات کے دن جنیوا کے اندر جو ان کا 3rd راؤنڈ ہوگا، جس میں امریکہ کی طرف سے جارڈ کشنر اور اسٹیو وٹکوف ہوں گے، اور ادھر سے علی لاریجانی اور عباس اراغچی ہوں گے، اس میں ان کو کامیابی ہوگی اور امن کا راستہ مل جائے گا اگر کوئی سنسیئرٹی ہے اور بلیف ہے. ڈپلومیسی میں انہوں نے کہا کہ ہم جب داخل ہوں گے اس نیگوسیشن روم میں تو ہم بہت سنسیئر آئیڈیاز اپنے ساتھ لے کے آئیں گے، اور ہمیں بڑی امید ہے کہ ہم اس میں پیش رفت کر سکیں. اب ایرانینز آفر کیا کر رہے ہیں؟ ایرانینز کہہ رہے ہیں کہ ہمارے پاس جو انرچ یورینیم ہے، جس کے بارے میں بار بار یہ دعویٰ کیا جاتا ہے کہ وہ وہیں دفن ہے جہاں امریکنز نے اٹیک کیے تھے جون 2025 میں، ہم اس میں سے 50% کسی تیسرے کنٹری کے حوالے کر دیں گے. جب تیسرے کنٹری کا نام لیا جاتا ہے تو اس کا عموماً ذہن میں یہی آتا ہے، لوگ یہی سمجھتے ہیں میڈیا میں کہ روس کی طرف اشارہ جو ہے وہ کیا جا رہا ہے، اور باقی جو 50% ہمارے پاس ہے اسے ہم ڈائلیوٹ کر دیں گے. ان ریٹرن ایرانینز یہ کہتے ہیں کہ ہمیں یہ اجازت ہو کہ ان ڈیو ٹائم جب ہم پہ اعتماد ہوگا تو ہم پیسفل پرپزز کے لیے
लो ग्रेड यूरेनियम एनरिचमेंट जो 3 to 5% होती है या 3.5% होती है, वो हमें इजाज़त हो, और हमारे ऊपर जो सैंक्शंस हैं, जिस तरह से 2015 में जो डील हुई थी ओबामा एडमिनिस्ट्रेशन के साथ से, जिसे जॉइंट कॉम्प्रिहेंसिव प्लान ऑफ एक्शन JCPOA कहते हैं, यूएस ईरान डील, हम पे से वो सैंक्शंस जो हैं वो हटा ली चाहिए, ईरानियंस की मसलसल डिमांड है। और अगर डिप्लोमेसी को एक चांस दिया गया तो हम कामयाब हो जाएंगे। अब यहाँ पे एक इंटरेस्टिंग पहलू, इसके पहले बहुत से इंटरेस्टिंग पहलू हैं, लेकिन एक इंटरेस्टिंग पहलू ये है कि जॉर्ज कुशनर के बारे में ये इल्ज़ाम है कि सारी की सारी ईरान की जो पॉलिसी है ऑन बिहाफ ऑफ प्राइम मिनिस्टर नेतन्याहू, वो जॉर्ज कुशनर ही चला रहे हैं। और जॉर्ज कुशनर नेतन्याहू उनकी फैमिली के बहुत करीब हैं। उनके वालिद साहब मेरे ख्याल को नाम चार्ल्स कुशनर है, और चार्ल्स कुशनर ने इस वक्त फ्रांस और अमेरिका के दरमियान में तबाही मचाई हुई है। जब से वो फ्रांस में दाखिल हुए हैं, उन्होंने हर किस्म की अनडिप्लोमेटिक हरकतें की हैं उस मुल्क में जिसको डिप्लोमेसी का बाबा बाबा समझा जाता है, उसका क्रिएटर या इन्वेंटर समझा जाता है फ्रेंच डिप्लोमेसी का। और वहाँ पे उन्होंने हर किस्म की बदतमीज़ी की है। अभी तक उनकी वो फ़ॉरेन जो फ्रेंच फ़ॉरेन ऑफ़िस है, उन्होंने उनके साथ हर किस्म की मुलाकातों के ऊपर पाबंदी लगाई हुई है। वो हर वक़्त मुख्तलिफ़ किस्म की बकवास वहाँ पे करते रहते हैं, और उनके बारे में यही है कि वो एक क्रैश वुल्गर किस्म के रियल एस्टेट डेवलपर हैं, जिन्हें डिप्लोमेसी का कुछ भी नहीं पता, जो जेल में भी थे फॉर फंडिंग इश्यूज़ में। और ये मैं थोड़ा-सा आपको बता रहा हूँ कि ये पूरा ख़ानदान जो है, ये डोनाल्ड ट्रंप की पूरी पॉलिसीज़ को हर तरह से कंट्रोल कर रहा है। बहरहाल, अगर अब्बास अरगची ये कहते हैं कि अगर डिप्लोमेसी को चांस दिया गया, तो दूसरी तरफ सूरत हाल ये है कि इसराइल के जो अपोजिशन के लीडर हैं, नफ्ताली बेनेट, जो अभी इलेक्शन में भी हिस्सा लेंगे, उन्होंने एक स्पीच में कहा है कि नथिंग लेस देन रजीम चेंज इज़ एक्सेप्टेबल। और साथ ही उन्होंने कहा है कि ईरान तो ईरान है, हमें तो तुर्की से भी बहुत ज़्यादा ख़तरा है। और ये मैं आपको अलग किसी वक्त डिस्कस करूँगा कि तुर्की के साथ जो ख़तरा है, इसका क्या मतलब है। अगर तुर्की से ख़तरा है तो फिर बहुत जल्दी उनको पाकिस्तान से भी ख़तरा महसूस होने लग जाएगा, अगर ये उनकी साइकोलॉजिकल फीलिंग चल रही है कि ख़तरा ही ख़तरा है। वैसे इसके बारे में एक इसराइली एक्सपर्ट जो फॉर्मर डिप्लोमेट है, उनका कहना ये है कि ख़तरा वतरा कुछ भी नहीं है, सिर्फ ये है कि हर वक्त एक ख़तरे की फीलिंग रखना जो है, जिस तरह से पाकिस्तान में है कि हर वक्त ही है कि ख़तरा है, ख़तरा है, ख़तरा है, मुल्क को बहुत ज़्यादा ख़तरा है। इसराइल में भी लोगों को डरा के रखने के लिए हर वक्त उनकी जो इस्टेब्लिशमेंट है, वो ख़तरों की बात करती रहती है, और उन्हें तुर्की से कोई ख़तरा है नहीं। बहरहाल, इसको मैं अलग से डिस्कस करूँ। अब फॉर्म 47 के हमारे जो वज़ीर आज़म हैं जनाब शहबाज शरीफ साहब, वो गुज़श्ता कहाँ पाए गए 48 घंटों में। शहबाज शरीफ साहब, शायद आप में से कुछ लोग सुन चुके हों, वो कतर में थे। सोमवार का दिन और मंगल का पूरा दिन उन्होंने कतर में गुजारा, और कतर से भी निकल के वो शायद पाकिस्तान में कई दिनों से फिर ही रहे हैं। ये पहले म्यूनिख में थे, मेरा ख्याल है जनेवा में थे, फिर म्यूनिख में थे, फिर ये लंदन में थे, फिर लंदन से ये वाशिंगटन आए, वाशिंगटन से निकल के लंदन चले गए, लंदन के बाद ये ऐसे कहते हैं यहाँ पे आए, यहाँ पर कतर में, और कतर से निकल के भी पाकिस्तान जाने का इनको बिल्कुल मूड नहीं है। इनकी तो ईदी हुई हुई है, ईद ईद हो गई है इनकी। इनकी तो आप कह रहे हैं कि ईद है, ये बस पूरी दुनिया में फिरते रहते हैं। दुनिया में किसी भी वज़ीर आज़म, जो असल वज़ीर आज़म है दुनिया के, उनमें से किसी ने भी दुनिया का इतना सफ़र नहीं किया सरकार के खर्चे में और टैक्स पेयर के खर्चे में, जितना कि शहबाज शरीफ साहब कर चुके हैं। लेकिन ये कतर में कर क्या रहे थे? पाकिस्तान के अखबारों की अगर आप हेडलाइंस देखें तो लगता है कि ये खित्ते के जो बड़े बड़े मामलात हैं, उसके लिए वहाँ गए हुए थे, स्ट्रेटिजिक इश्यूज़ पे, रीजनल इश्यूज़ पे बात करने के लिए। ये शेख तमीम बिन हमाद जो हैं, उनसे मिलने के लिए वहाँ पे गए हुए थे। लेकिन अब इसकी फाइन प्रिंट को आप पढ़ते हैं सारे अखबारों से, तो आपको पता चलता है कि बुनियादी तौर पे ये पैसा मांगने के लिए गए हुए थे, और इनका हदफ ये था कि हमें ट्रेड चाहिए कतर के साथ, हमें इन्वेस्टमेंट चाहिए, और हमें लेबर एक्सपोर्ट हमारी पाकिस्तानी जो है, वो जो आपको पता है कि बेतहाशा पाकिस्तानी 2 प्रिंसिपल मार्केट्स में है। एक मुत्तहिदा कौम यूनाइटेड अरब एमिरेट्स है, मुत्तहिदा अरब अमारात के अंदर है, और दूसरा सऊदी अरब में। तो अब ये चाहते हैं कि यहाँ पर भी पाकिस्तानियों को कतर के अंदर उनका नंबर बढ़े, ताकि ये रेमिटेंसेस के ऊपर इनकी डिपेंडेंस है। सारी चीज़ का बैकग्राउंड क्या है? इस सारी चीज़ का बैकग्राउंड ये है कि कोई भी इकनॉमिक स्ट्रेटजी और MOU जो है वो काम नहीं कर रहा। और इस वक्त मुत्तहिदा अरब इमारात और सऊदी अरब के दरमियान जो एक टेंशन की फीलिंग है, उससे पाकिस्तान की सिविल मिलिट्री सारी की सारी जो इस्टेब्लिशमेंट है, इस्टेब्लिशमेंट तो सिविल मिलिट्री है नहीं पाकिस्तान में, जो मिलिट्री इस्टेब्लिशमेंट है और शरीफ जरदारी आसिम रजीम है, ये खासे परेशान है। बिकॉज कोई भी चीज़ इनके हाथ में नहीं आ रही, ये सिर्फ कर्ज़ों के ऊपर और रेमिटेंसेस पे डिपेंडेंट है। एक्सपोर्ट्स इनकी स्टैगनेंट है, इंपोर्ट्स बलून कर जाती हैं। IMF वर्ल्ड बैंक से मसलसल कर्ज़े ये ले रहे हैं, एशियन डेवलपमेंट बैंक से। GSP प्लस में चूँकि हिंदुस्तान को भी अब ज़ीरो रेटेड मिल गया, इनको बहुत ख़तरा है कि हिंदुस्तान की जो एक्सपोर्ट्स हैं वो पाकिस्तान की एक्सपोर्ट्स को यूरोपियन यूनियन में नुकसान पहुँचाएंगी। इनसे इनके जो एक्सपोर्टर्स हैं वो इनसे कह रहे हैं कि हमें बिजली बहुत सस्ती दें, और दरमियान में ये सारी टेंशन UAE और सऊदी अरब की इनको बहुत ज़्यादा तंग कर रही है।
پلس بیرک گولڈ نے چند دن پہلے جو اعلان کر دیا کہ بلوچستان کی سیکیورٹی سچویشن کی وجہ سے وہ ایک ریویو کر رہے ہیں. ویسے تو بیرک گولڈ کی آفیشیل پوزیشن یہ ہے کہ 2028 تک وہ دیکھ رہے ہیں، ان کی ڈیڈ لائن ہے تاکہ وہاں سے ایکسپورٹ ہو سکے، وہاں سے پروڈکشن ہو بلوچستان سے، ریکوڈیک سے. لیکن ساتھ ہی جو ان کا ریویو آ گیا ہے اس کی وجہ سے بھی شریف زرداری عاصم رجیم جو ہے وہ بہت زیادہ پریشان ہے، اور اسی پریشانی کے درمیان میں یہ دورے جو ہیں وہ کیے جا رہے ہیں. اب شہباز شریف صاحب نے روس بھی جانا ہے، اس کی پتہ نہیں کیا ایکسپلینیشن ہوگی. ابھی اتنا ہی، پھر آپ سے ملاقات ہوتی ہے. تھینک یو.